নমঃ শিবায়। নমস্কার প্রিয় ভক্তবৃন্দগণ, আমাদের চ্যানেলে আপনাদের স্বাগত জানিয়ে আজকের ভিডিওটি শুরু করছি। আমি আশা করছি ঈশ্বরের কৃপায় আপনারা ভালো আছেন এবং সুস্থ আছেন। ভক্তগণ, আজকের ভিডিওটিতে দেবাদিদেব মহাদেবের এক শক্তিশালী মন্ত্রের কথা বলবো, যে মন্ত্র শ্রবণে অথবা পাঠে অথবা আপনি আপনার বাড়িতে যদি মোবাইল ফোনে চালিয়ে রেখে দেন তাহলে এই মন্ত্রের প্রভাব অনুভব করতে পারবেন। এই মন্ত্র শ্রবণে সমস্ত দুঃখ, দুর্দশা, আর্থিক কষ্ট, শারীরিক কষ্ট, রোগ জ্বালা ইত্যাদি সমস্ত কিছু দূর হবে। যদি আপনার বাড়ির বস্তুর কোনো নেগেটিভিটি থাকে তাহলে সেটি ধ্বংস হয়ে আপনার বাড়িতে পজিটিভিটি বৃদ্ধি পাবে। এরপর আপনার মনোবল বৃদ্ধি পাবে, আপনার শক্তি বৃদ্ধি পাবে। এর পাশাপাশি যারা আর্থিক সংকটে রয়েছেন তারাও শ্রবণ করতে পারেন। চমৎকার ফল দেয় এই মন্ত্রটি। বন্ধুগণ, শুধুমাত্র ভক্তি ভরে মনে বিশ্বাস রেখে এই মন্ত্রটি আপনাদের শ্রবণ করতে হবে মাত্র 108 বার। এই মন্ত্র পাঠের বিশেষ কোনো নিয়ম নেই, তবে যদি আপনারা এই মন্ত্রটি সকালবেলা স্নান সেরে আপনারা এই মন্ত্রটি শ্রবণ করতে পারেন। মন্ত্র শ্রবণ করার সময় শুধুমাত্র আপনারা মহাদেবকে স্মরণ করবেন, প্রণাম জানাবেন, ধন্যবাদ জানাবেন। মন্ত্র শ্রবণ করার সময় আপনারা অন্য কোনো ভাবনা চিন্তা মাথায় আনবেন না। শুধুমাত্র এক মনে আপনারা শিবকে অর্থাৎ মহাদেবকে স্মরণ করবেন এবং আপনার সমস্ত রকমের কষ্ট দুঃখের কথা মহাদেবকে জানাবেন এবং এই সকল ইচ্ছা পূরণ হয়ে গেছে এই কথা আপনারা ভেবে এই মন্ত্রটি শ্রবণ করবেন। তো চলুন ভক্তবৃন্দগণ, আর বেশি বিলম্ব না করে আমরা সেই শক্তিশালী মহাদেব মন্ত্রটি এবার জেনে নেব। ওম নমঃ শিবায়। কর্পূরগৌরং করুণাবতারং সংসারে সারং ভুজগেন্দ্রহারং সদা বসন্तं হৃদয়ারবিন্দে ভবন ভবামি সহিतं নমামি। কর্পূরগৌরং করুণাবতারং সংসারে সারং ভুজগেন্দ্রহারং সদা বসন্तं হৃদয়ারবিন্দে ভবন ভবামি সহিतं নমামি। কর্পূরগৌরং করুণাবতারং সংসারে সারং ভুজগেন্দ্রহারং সদা বসন্तं হৃদয়ারবিন্দে ভবন ভবামি সহিतं নমামি। কর্পূরগৌরং করুণাবতারং সংসারে সারং ভুজগেন্দ্রহারং সদা বসন্तं হৃদয়ারবিন্দে ভবন ভবামি সহিतं নমামি। কর্পূরগৌরং করুণাবতারং সংসারে সারং ভুজগেন্দ্রহারং সদা বসন্तं হৃদয়ারবিন্দে ভবন ভবামি সহিतं নমামি। কর্পূরগৌরং করুণাবতারং সংসারে সারং ভুজগেন্দ্রহারং সদা বসন্तं হৃদয়ারবিন্দে ভবন ভবামি সহিतं নমামি। কর্পূরগৌরং করুণাবতারং সংসারে সারং ভুজগেন্দ্রহারং সদা বসন্तं হৃদয়ারবিন্দে ভবন ভবামি সহিतं নমামি। কর্পূরগৌরং করুণা
संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं
संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं
संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसार
संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं
संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि।